आज मुखिया केहू बनल बानी सुशील बाबू मुखिया जेल बनी नु आई लोग आइले हो खो केहू मुखिया बनल बा सरपंच बनल बा तो माई के कृपा हो ना तो इलेक्शनवा के रिजल्टवा आवे के पहले केहू कहत रहल कि हम हारत नहीं ना केहू ना जेकर से पूछा का हाल बाजी मेरी रवा तो पहले से मुखिया बनी का स्थिति बा देखी तो विकास पहले बनी उम्मीद बा जीत जाए के ठीक माने जीतत नहीं जी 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 रवा जी जादू जी रवा तो बहुत धन बा अधिका का स्थिति बा चुप रहो वोटवे कीन लेब रवा जी त्रिपाठी बाबा और का स्थिति बा कि नहीं तो ये न बुझाई रवा जी रवा तो अरब साइल बनी 50 लाख लेकर और का स्थिति बा हमार वोट चुप चुप बाबा बोली ना रवा जी साहू जी हम तो निर्विरोध के फेर में लगो रहनी हो गलती से तो चार जने खड़ा हो गइल बाड़े सब है जीतत रहला जे रिजल्ट आइल नु मालिक के कहो पूरा माला लेके 100 प्रत्याशी लोग पहुंचो रहे और वीर लेके के जीतल जाई त लगावल जाई तले अनाउंस भल की फलनिया जीत गइले ऊ तो वीर लागल माला घोसाए लागल देह में माला परे लागल आ जितना जना हार रहले कहतलु बेटा माला वाला पूरा खोली है मत काहे ले जाके अधो दाम पर लौटा देना त इहो पूंजी बुड़ले बोलतिया अरवा सब सोचत हो का मुखिया जी कि पैसों कमाता तो रोज रोज गावतो बा ये अपना के दुखिया काहे कहत काहे बानी जा बहुत बहुत राते भर में कोई रोल देखे के मिलेला मास्टर साहब मुखिया जी सरपंच साहब मंच पर आजा हमने के माला पहनाई ले लू तो सीना गर्व से चौड़ा हो जाला कि हमने सब बड़ के हो जेकरा के लोग चुनल आ वहां के हमरा के माला पैसा दे के स्वागत कोई नहीं हम सीना चौड़ा हो जाला राते भर में कोई गो सीन देखी ले जा संजय के बुझाला कि हमने के बहुत बड़ आदमी बानी जा अब भोरवा में 3-4 बजे जब विदाई खातिर पीछे पीछे घूमी ले जानी तो बुझाला कि हमने से बड़ घटिया काम कोनो नहीं करे ए जाना होई ए ने अपना जिला में ना होला छपरा सिवान गोपालगंज आरा बोलिए में ना और वोलो में ना चंपारण का और जाए नु सवेरे ले गवाली लो विदाई के बराबर कहां बनी मालिक तो हम नहीं जानत हूं लाठी लेके भैंस लेके कहां तुम गइल हो आएगा तो मिलेगा पैसा खड़ी आएगा मन से छोट वाला चलिया मोट बिया के होई आज तो कम कूदतारी बक्सर में प्रोग्राम रहुए सेटरिंग में सब मजबूत बनवले बनी थोड़ा सा चौड़ाई कम बा ना तो एक जगह गरीब परिवार में प्रोग्राम रहे और सेटरिंग में पटरवा ना ठोकाला वही के मंच बनो रहुए अच्छा पतर पतर पटर लगा के और 1.5 क्विंटली भी है हाथी के बच्चा है 1.5 क्विंटली इतना कस के कुदुए नु लात पर हुए भारी ओजन पटरवा छटक के हट गए और बांसवा कहाँ हट हलावर हो जाने के हम देखो ही ना दूर से हम देखो हल्का उछरा है बाकी झांक के देखो ही नु हरि के माया अनंत बा हाथना बांसवा छोट हो गई का जाने कोई से हाथना छोट हो हम देखो ही ना मलकर हम फुहर ना बोलो प्रभु के माया कहीं नीचे धंस गई लोई केने धंसल हमारा लोकुए ना बाकी बेहोश पड़ गई टांग के गाड़ी में ले जाए के पड़ुए 1 महीना बनारस अस्पताल में इलाज चलल हो अब ओकरा आगे हम ना बताई ना ओकरा के उजाड़ करी आई ठीक बा मंच बढ़िया बा कूदा कोनो बात नहीं कूद बाकी देखिए कोडलेस माइक भुलाओ मत तो भुलवाइयो तार लोग को जो होलो पर नहीं कमिलो सुदर्शन भाई तारो अभिनंदन बा तार गीत संगीत हम सुतो रहनी हबा के एगो जरूर चीज देखौले होई है हाय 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 ई जोन हई स्टाइल मार देले उई अम्मा भाई हो देहात के लड़की छोड़ दो इतना एक्शन बढ़िया बम्बईया छोकरी लो से ना हुई हर भाव के हम बहुत बहुत धन्यवाद करी ले और बाप रे इतना उठ चबा देता रे ओह माय गॉड मार लूंगा हाय डैड धन्यवाद बम्बर दे तू कहां से सीखो तर हमरा अंदाजा नहीं के और तारा कला बढ़िया बहुत सारा मैं शिकायत नहीं करत ना ये तारी कला बढ़िया बा हे माई दुर्गा अभी तो 10-20% बा भगवान करस की एकदम उत्तीर्ण 100% हो जाए इनकर भाव बुझाओ कि सुंदर लगे और सुंदर भाव हो